अरे और झुकाई अभूर भइल सुकेरा उगल अरे अब छोड़ दी एक जानी के नया नया गौना भइल बा आज अभी अपने ससुराल में आवत तारी तो अपना पति तनी के समझावत तारी कि देखी सजनवा घबराई के कोनो बात नहीं के सब धन राउरे ह तनी सा वेट कर ली तनी सा सब्र कर ली काहे कि लोग लाज के बात बा बड़ी प्यार से समझावत तारी कहत अरे की मन के भुलाई जाई तो बड़ी पर्दा में रखेला आदमी कह तरीके देखी भाव बा लगले में भाभी इटी है के बारी आधा घंटा लागी आई में अपन सारी लेकिन हम चाहब कि जे भी भोजपुरी के समझत होई कारो रस में क्या अच्छा लागत बा। अगर अच्छा लागत हो तो हाथ उठा के बताई जाए और कहते रही
सही में कहावत कहल जाला कि औरत के कपार में चुरकी, औरत के कपार में चुरकी। अब भोजपुरी में मुर्गी के गोलक भाव होखेला, एहू में भाव बा कहे के बा तनी तिहाई में चले बकाए के बा। हां कि लगले में भाभी, लगले में भाभी, लगले में भाभी अहे रंगा सिन्हा के के वारी पंत जावे भूला के लगले में सास आई है रंगा सिन्हा के वारी पंत जावे भूला के जाई बोल जाई जाई बोल जाई कारण तेर के पूछाई, जाई बोल जाई कारण तेर के पूछाई हो पुलुई छोड़ती ना हो गई भी सब कोई जानत बा कि हमनी के कोना कार्यक्रम में आज सब कोई एकजुट भइल बा। आदरणीय मुंगेरी पासवान जी के पिताजी के आज पुण्यतिथि मनावल जात बा। तनी मनी एगो भाव बा जे दिना वहां की अंतिम विदाई दिहल गइल होई, वहां के घर में का गुजरल होई ई केहू कल्पना भी ना